प्यारे भाइयो, चराचरी वास करेवाळ आदिमाया चैतन्य शक्ती। वाह। कुळभूषण जगद्गुरु सेवालाल महाराज। हव। बाल ब्रह्मचारी तपस्वी संत रामराव बाबा। वाह, वाह। समाजेर साधु संतेन संत महात्मान प्रार्थना करताणी। हा। आजेर कार्यक्रमेन सुरुवात करा। आजेरो कार्यक्रम एक रामनवमीर निमित्तेती आपण एक भजनेरो भाग देरेचा। वाह। एरे आंगड्या चार पाच भाग आपण वेगेच। आचे तराती तम सांभळे। आब ये 2024 माई एक नानक्यासो भजन म तमार ताणी देरोचू। तो येन आचे तराती सांभळ्यो आस आशा करताणी मार कार्यक्रमेन सुरुवात करूचू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी महाराज की जय। सती शामका माता की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। जन्मदाता माता पिता की जय। गुरुवर्य सुखदेव जी महाराज की जय। हात जोडन करू अरदास, जगदंबा पुटेलार रेस। हाते माय तलवार रेस, दुश्मनेरो नाश करेस ने। ए हात जोडन करू अरदास, जगदंबा पुटेलार रेस। हाते माय तलवार रेस, दुश्मनेरो नाश करेस ने। ए महाकाली भेन महिषासुरेन मारी। वाह, वाह। हा पगे हेट लेताणी हुबो किरी। वाह। याडी आजो वागे प बेस, जगदंबा पुटेलार रेस, हाते माई तलवार लेस, दुश्मनेरो नाश करेस ने। हात जोडन करू अरदास, जगदंबा पुटेलार रेस, हाते माई तलवार लेस, दुश्मनेरो नाश करेस ने। देख अर्जुन, वाह। हात जोडन कररे अरदास। हवया। वो याडी जगदंबा। हव। कारण का? का? सेवा भाया, हा। सरसी खोळाम बलायो। वाह, वाह। हा, सेवालाल महाराजेन जन्मेन लाई। लाई या। याडी जगदंबा। जगदंबा। करताणी वो याडी कंती। हा। हमेन सेवा भाया देखेन मळो। मळो। हमेन भजन कीर्तन कळो। हा, हा। कारण वो याडीन प्रार्थना करा। वाह। अन कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। हात जोडन करू अरदास। जगदंबा पुटेलार रेस, हाते माय तलवार लेस, दुश्मनेरो नाश करेस ने। ए पापी दुश्मनेन मारती। वाह, वाह। आहा। बोल। सत भगतेन फुल नाही तारेती। आजो याडी वागे प बेस, जगदंबा पुटेलार रेस, हाते माय तलवार लेस, दुश्मनेरो नाश करेस ने। हा, कोण के वागेवाळ? हा, हा। हा, कोणी काय? वाह। हूँ याडी वागेवाळ। वेगी भिया। कारण का? हा। हा, आपणी बी याडी वागेवाळी छे काय? छ, छ, छ। आपणी याडीन वागेवाळ के। हावनी। पण आचो वागी तो? हा। वागेवाळ के। वागेवाळी। हा, कोणी काय? वाह, वाह। हा, सासू ससरेती आचो वागन चलेगी? तो वागेवाळी। तो वागेवाळ। वाह। जटाणी दरवाणीम आचो वागी? वागेवाळी। तो वागेवाळ। वाह। कोणी काय? हाव भिया। शेजारी पेजारीती आचो वागी? तो वागेवाळ। तो वागेवाळ। वाह। कारण वो याडीर किंमत बणी। हा, हा। हमारी बी याडीवर किंमत बढच। बढ। पण हमार संसारे माई हमारी याडी बी आची वागी चावच, आचे वागे ना? चावच। कारण हात जोडन करू अरदास। जगदंबा पुटेलार रेस, हाते माय तलवार लेस, दुश्मनेरो नाश करेस ने। ए सेवालालेन जलमेन लाई रा, जलमेन लाई। बोल, बोल। वेळ पडी बाया परती ले भमाई रा, ती ले भमाई। गौवारो रक्षण करेस। जगदंबा पुटेलार रेस, हाते माय तलवार लेस, दुश्मनेरो नाश करेस ने। हा, सेवा भायान जलमेन लाई। लाई या। वेळ पडी भाया पर। चिले भमाई। चिले भमाई। हव। तम हमेन मालम छ। छ भिया। घराशा चोरी चलेगो। हव। हा, कोनी काय? वा। पण भील लोकू कनती। हा। हा, भुयार घरे माईती घराशान लाई। वा, वा। हा, अन सेवा भायार, हा, बानी रकाडी। हव। वो जगदंबा। वा, केन, वा। वोन पेलो प्रथम अरदास कररे छा। हा। याडी हमार पर उपकार छ। छ। केन तोन अरदास कररे छा, अरदास। करे। हाक मारू याडी आजो वागे बा, आजो वागे बा। हा, हा। सदा तयार दिगंबरे बा, दिगंबरे बा। मातृका याडी अंग लंगालेस। जगदंबा पूजेला रेस, आते माई दरबार रेस, दुश्मनेर नाश करेस ने। हा, जना आपले संकट पडे जना आपण देवेन हाक मारा। हव। हा, कोनी काय? वा, वा, वा। पण सेवा भाया, हा, हा। हा, सेवा भाया जना जना संकट पडो। हव। हा, कोनी काय? वा, वा। ऑटोमॅटिक याडी जगदंबा, हा, हा। सेवा भाया पर आवगी रे। आई। सेवा भाया, कोनी काय? वा। हा, संकट पडो वत काम करनाकी। हव। हा, कारण हमार समाज कतरी प्रगती जर विये, वा। तो याडी जगदंबार आधार लागोच। हव भिया। कारण ये भजन्यान बी जर आधार लागतो वेणो, हा, हा। तो याडी जगदंबार आधार लागच। वा। केताणी वो याडीन प्रार्थना किदे। हा। हा, कुळदेव सेवा भाया आपले समाजेन। वा। हा, ज्ञान ज्ञान वतायच। हव। केताणी ओन प्रार्थना करा। हा, ओसेच राती आपण एक नानक्यासो सत्कारेर कार्यक्रम करताणी आंगेर मुद्दे पर कार्यक्रम दा। केताणी आजेर कार्यक्रमे सारू, हा, राष्ट्रीय कवि, अखिल भारतीय राष्ट्रीय कवि, हमारो गुरुमाऊली सुखदेवजी महाराज, वो सुद्धा हमारे कार्यक्रमे माई उपस्थित छ। ओंदरो सुद्धा हमारे पाठीशी आशीर्वाद छ। हा, ओर महाराजेरो म हार घालताणीन स्वागत करूचू अन कार्यक्रमेन सुरुवात करूचू। सेवालाल महाराज की जय। हा, वोसेच राती हमारो मंडळ छ, हमारो भजनी मंडळ, म भजन बोलेवाळो दिगंबर महाराज, पेद्दा आसापूर, तालुका जीवती, जिल्हा चंद्रपूर, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्य। आणि मन झिलेन सहकार करेवाळ मारो भाई अर्जुन राजूदास राठोड, रेवाळे महाराजगुडा, ओ मन नेहमी करता झिलेन साथ दच। ओरे साथोसाथ हमारो भाई अमोल पवार, अमोल रमेश पवार, वो सुद्धा पेद्दा आसापूर, वो सुद्धा मन भजने सारू, झिले सारू, बार बार साथ करच। ओर सुद्धा धन्य मानूचू। ओरे साथोसाथ मारो भाई, मारो तिसरा नंबरेरो भाई हरिचंद रूपचंद राठोड, ऊ सुद्धा मन झिलेन साथ करच, थाळीन सुद्धा सहकार कररोच। ओर सुद्धा धन्यवाद। ओरे साथोसाथ हमारो भाई सुनील गोविंद जाधव, रेवाळ मरकेलमेटा, ऊ सुद्धा मन नंगारा सारू साथ देरोच, नेहमी करता झिलेन बी साथ दच। सेरो आशीर्वाद पाठीस लेताणी म मारना कार्यक्रम सुरुवात करूचू। मार मोबाईल नंबर, तमेन जर मारो कार्यक्रम जर लागिये, तो मार मोबाईल नंबर कूचू, 9356010122। एक कॉन्टॅक्ट पर या तम संपर्क करियो। आतरा बोलन मार कार्यक्रम सुरुवात करूचू। सेवा भायान प्रार्थना करताणी कार्यक्रम सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। आजो भीमा नायकेरो छोरा रे। नानक रावण जारा रे। दोन नानक रावण जारा ने। ए आजो भीमा नायकेरो छोरा रे। दोन नानक रावण जारा रे। दोन नानक रावण जारा रे। हा, आजो भीमा नायकेरो छोरा रे। तोन ध्यान करा बळ जारा रे। तोन ध्यान करा बळ जारा रे। ए सेवा भाया, वा। तारो समाज कत बी विये। हव। हा, डुंगर खोळाम विये। वा, वा। हा, कोनी काई सिटी म विये। हव। खेडा खेडाम विये। वा। पण तारो नाम मात्र, हा, भुलरो कोनी रे सेवा भाया। हव। समाजेरो तो पर विश्वास छ। छ, छ। अन समाजे पर जे जे काई संकट आवच, वा। ओ निवारण करेवाळो तू छी प्रभु। हव। केताई तोन प्रार्थना कररो छू। वा। आजो भीमा नायकेरो छोरा रे। दोन जानक रावण जारा रे। दोन जानक रावण जारा रे। ए, तू करता प्रभु, तू करविता। वा, वा। हा, त्रिभुवने तार हाते माई सदा। वा। भीमा नायक पिता तार धर्मणी माता। बोल, बोल, बोल। उदरेम जलमो तू सोता। चमको तारा रे। आजो भीमा नायकेरो छोरा रे। तोन ध्यान करा बणजारा रे। ए सेवा भाया, समाज तोन ध्यान कररो छ। हमारो गावण्या सदा तारो नंगारा लेताणी तांडो तांड फररो छ। देश परदेश फररो छ। फक्त आधार तारो लागच रे प्रभु। तू करता, तू करविता। हा, त्रिभुवने तार हातेम सत्ता। हा, कोनी काई? ना भीमा नायक पिता धर्मणी माता। ओंदुर उदरेम आयो जन्मेन सोता। वाह, वाह। कोनी काई? गोर समाजेम चमको तारा रे। वाह। हा, कोनी काई? तोन ध्यान करा बणजारा। सेवा भाया जन्मेन आवा सुना अर्जुन। हा। तो भजन कोनी कळ। कोनी भिया। शानेती बेसेरो कोनी कळ। कोनी। हा, आज हमार समाजेन व्यसन मुक्ती माईती बाहेर काढरो वणो। हा। हमार गावण्या काढरो छ। वाह, वाह। हमार समाजेन शिक्षणेर वात केरो वणो। हा, हा। हमार गावण्या केरो छ। केरो छ भिया। बस आधार लागो सेवा भायान। वाह। केन तोन प्रार्थना करे, प्रार्थना। तू अवतारी, तू श्रीहरी। तू अवतारी, तू मुरारी। तोन हाक मारा रे। ए तू अवतारी, तू ब्रह्मचारी। तूची मुरारी, तू श्रीहरी। तोन हाक मारा रे। तोन ध्यान करा बणजारा रे। वा नंगारा। तोन ध्यान करा बणजारा रे। तू श्रीहरी, तूची मुरारी। कोनी काई? वाह। तू ब्रह्मचारी। हा। तू श्रीहरी। वाह, वाह। कोनी प्रभु? वाह। तोन अनेक तराती हमार समाज सेरावच। हा बा। हमार समाज तोन अतराती कोनी। वाह। हमार बाई मनक्या सुद्धा सेरावच तोन। हा बा। हा, सेवा भाया। वाह। तारो नाम हरघडी समाजेर मुखेप छ। हा, हा। हमार बाई मनक्या काई केन सेरावच? क भिया। बाया तू चांदा चांदाती शीतळ रे। सेवा भाया तू चांदा चांदाती शीतळ रे। बाया तू चांदा चांदाती शीतळ रे। बाया तू, हा, चांदा चांदाती शीतळ रे। सेवा भाया तू गंगा गंगाती निर्मळ रे। मारे बाया तू गंगा गंगाती निर्मळ रे। बाया तू गंगा जळे निर्मळ रे। बाया तू गंगा जळे निर्मळ रे। हो, हो। भाया तू चांदा, वाह, चांदाती शीतळ रे। हा, बर। कोनी काई? वाह, वाह। हा, काई कच? हा। भाया तू गंगा जळेती निर्मळ रे। वाह, वाह, वाह। असो हमारो सेवा भाया, हा, हमार समाजेन डाग कोनी लागो रे। वाह, वाह। हमार समाजेन, हा, मुके प्राणी पर प्रेम किदो। हा, बर। मोरेर जीवन बचायो। वाह। असो परोपकारी सेवा भाया। हा। हा, तोन हम नाना तरारती सेरा रेचा सेरा। अरे। अतराती कोनी म्हणजे काई के? वाह। बाया तू पाणी माईरो कमळ रे। सेवा भाया तू गंगा माईरो कमळ रे। बाया तू सागर माईरो कमळ रे। बाया तू, हा, सागर माईरो कमळ रे। सेवा भाया तू सागर माईरो कमळ रे। मारो बाया तू सागर माईरो कमळ रे। बाया तू सागर माईरो कमळ रे। बाया तू सागर माईरो कमळ रे। हो, हो। हा, अतरा कोनी सेराय। वाह। भाया तू सागरे माईरो कमळ रे। हा बे। कमळेर फुलेन डाग लागो? हा बे। अरे किचरेन जरी कमळेर फुलेर झाड विये, हा, तो डाग लागे देनी। असो सेवा भाया, वाह, हमारे इस गोर समाजेर माई, हा, कोनी 3755 गव्वा चरान गो। हा। हा, पण हम काई कराचा? काई? राजा रामेर कथा। हा, वनी। हा, राजा रावणेर कथा। राजा रावणेर कथा। हा, रावणेर काई होती? 10-10 मुंडी येती का? 10-12 मुंडी। हा। हा, हात कतरा? मन काई मालूम? 24 हात। हा। कोनी काई? वा। अन लांबी और रुंदी? हा। लांबी रुंदी? मन काई मालूम? महाराज तू छी। घणो केची नी मन कनाई कनाई। महाराज तू छी नी। हा, आवडा मनक्या। हा बरे। कतरा को योजन। वा। हा? हा। आवडा मनक्या। अन ओर भाई कुंभकर्ण। वा। ओर सुद्धा इतिहासेम नाम। हा व। हा? वा। अन हमार भजन करी। जुनी वाते। हा व। राजा रावणेरी कथा। वा। असे जर गाते रिया, हावनी। हमार समाजेन दिशा मळे काई? मळे नी भिया। हमार समाजेन आची वाते कळे काई? हा। हा, ऊ कुंभकर्ण जना संडास किदो विये। वा। तो 5 एकर जमीन माई भरनाको विये। हावनी। एक तर्क काढा। वा। हा, वाते खरी छ काई? हा, हा। पण खर वात काई छ? वा। हमार सेवा भाया, हा। समाजेम डाग कोनी लागे दिनो। वा, वा। हा, सत भक्तेन फुलेनी तारन चलेगो। हा, वा। आज भी ओर छेंडीम हमारो समाज छ, हमारो समाज। अतराच कोनी सेवा भाया, कसो वेतो? का भिया? बाया तू याडी याडी ती प्रेमळ रे। सेवा भाया तू याडी याडी ती प्रेमळ रे। ए बाया तू याडी याडी ती प्रेमळ रे, बाया तू। बोल बिट्टू। ए याडी याडी ती प्रेमळ रे। सेवा भाया तू याडी याडी ती प्रेमळ रे। मारे बाया तू याडी याडी ती प्रेमळ रे। ए बाया तू याडी याडी ती प्रेमळ रे, बाया तू। हा, हा। याडी याडी ती प्रेमळ रे। हो, हो, हो। बाया तू याडी, वा। याडी ती प्रेमळ रे। हव। दिजो भाव सेवा भाया किदो? कोनी भिया। अरे जंगलेर प्राणी मोरेर सुद्धा जीव बचायो। हव। ओन सुद्धा दिजो भाव कोनी मानो। कोनी मानो। आसो मारो सेवा भाया। वा। याडी ती प्रेमळ, याडी ती। प्रेमळ। पण हम केरेचा सेवा भायान। आहा। काई केरेचा? का भिया? बाया तू सोनो, हम पितळ रे। मारो बाया तू सोनो, हम पितळ रे। ए बाया तू सोनो, हम पितळ रे, बाया तू। आहा। सोनो, हम पितळ रे। हो, हो, हो। बाया तू सोनो, वा। हम छा पितळ रे। हा, बा भिया। कोनी काई? वा, वा, वा। आसो सोने ती किंमत बढाय वाळो। हा। हसो हमारो सेवा भाया। वा। ये समाजेन कतरी आधार दिनो, आधार। दिनो। करण भजन को। हा। आजो भीमा नायकेरो छोरा रे। ए, तू कृपाळू, तूची दयाळू। वा, वा। तूची मायाळू, तूची दयाळू। बोल भाई, बोल। शिर नमावा रे। तूची दयाळू, वा। तूची कृपाळू। हव। तारे पगे कना।